और सब मेरे ही बच्चे हैं, मैं इस बच्चों की माँ हूँ। इतने 25 बच्चों में से सबसे प्यारा कौन है? मेरे लिए सब बच्चे बराबर है, माँ के लिए सब बच्चे बराबर होते हैं, आँखों का तारा है। मेरा घर नहीं है बल्कि इस बच्चों का घर है। ही तव्हांजे आसरे वेठा आहिनि। ये क्या, ये बच्चे क्या उन लोगों के आसरे बैठे हैं? इसकी खिदमत कर रही हूँ। मेरी पूरी लाइफ मैंने निदा के नाम कर दी है। हैदराबाद शहर से 35 किलोमीटर दूर टंडो मोहम्मद खान में हम मौजूद हैं और ये है निदा हाउस, जहाँ पर वो माँ अपने 25 बच्चों के साथ रहती हैं। तो पहले आपको निदा से मिलवाते हैं, जिसके नाम पर ये घर है। ये है वो बच्ची निदा, जिनके नाम से ये हाउस है, ये घर है, और ये बच्ची माजूर हैं और उस माँ को सबसे ज़्यादा प्यारी यही निदा हैं। यूँ समझें कि उस माँ ने अपनी ज़िंदगी इसी बच्ची को डेडिकेट कर दी है। तो अब दोस्तों, आपको उस माँ से मिलवाते हैं। ये है वो माँ, अदी रज़िया सहतो। अदी, कैसी हैं आप? अल्हम्दुलिल्लाह, सब खैर है अदा। ये किसके हैं सारे बच्चे? अदा, सब मेरे ही बच्चे हैं, मैं इस बच्चों की माँ हूँ। बच्ची का नाम क्या है? इसका नाम है सकीना। सकीना। उम्र कितनी है इसकी? 2 साल। अच्छा, आपको इतने 25 बच्चों में से सबसे प्यारा कौन है? 2 बच्चे, एक तो ये निदा जी, और दूसरा अरशद है, वो बहुत लाडला है। उसकी अम्मी फोत हो गई थी, वो था 3 मंथ का। अच्छा। अब उसकी उम्र 6 साल हो गई है। वो ये मेरे लिए सब बच्चे बराबर है, माँ के लिए सब बच्चे बराबर होते हैं, आँखों का तारा है। लेकिन मैं सबसे अहमियत इस निदा को देती हूँ। ये तो मेरे लिए पूरी दुनिया और कायनात है मेरी। अच्छा दोस्तों, अब आपको बताते हैं कि ये माँ और ये बच्चे, इनका रिश्ता कोई खून का रिश्ता नहीं है, इंसानियत का रिश्ता है, मोहब्बत का रिश्ता है। ये बच्चे, इनमें से कुछ यतीम हैं, कुछ ऐसे भी हैं जिनको उनके वालिदैन गुर्बत की वजह से पाल नहीं सकते। तो इस अजीम औरत ने इन सब बच्चों को गोद लिया हुआ है और सब बच्चों को ऐसे पालती हैं जैसे कोई सगी माँ पालती है। ये ना सिर्फ इनकी माँ है, लेकिन बाप बनकर भी इन बच्चों की तरबियत करती हैं, ये इनको पढ़ाती भी हैं। अच्छा जी, ये बच्चियाँ मुझे ज़्यादा नज़र आ रही हैं, ये आपको कहाँ से मिले थी बच्चे, कौन लेके इधर आया था? कुछ बच्चे ऐसे हैं जो माँ बाप नहीं अफोर्ड नहीं कर सकते हैं, वो यहाँ पढ़ाई के लिए छोड़ कर वो कह रहे हैं हमारे पास तालीम नहीं है, हम इस बच्चों को नहीं खिला सकते हैं, नहीं पिला सकते हैं, वो छोड़ गए हैं। और कुछ बच्चे वो हैं जिसकी न माँ है न बाप है, बिल्कुल लावारिस यतीम बच्चे हैं। जैसे वो निदा है, ये सकीना है, और कुछ बच्चों की मैंने शादी कराई है, एक वो लावारिस बच्चा है जिसकी माँ है न बाप है। मैं उस माँ बाप सारा रिश्ता मेरा ही है उस बच्चों से। अच्छा, ये कब से आप इनको बच्चों को पाल रही हैं? कब से आपने ये काम शुरू किया था? हमें तो 20-25 साल हो गए हैं ये काम। से पहले मेरी अम्मी कर रही थी जुलेखा, उसका इंतकाल हो गया, उसके बाद मैं अकेली हूँ। अच्छा, ये घर किसका है? ये हमारा मेरा ही घर है। मेरा घर नहीं है बल्कि इस बच्चों का घर है। मैं भी इस बच्चों के साथ बच्चों रह रही हूँ। ये हमारे सब का घर यही है। दोस्तों, तव्हां ॾिसंदा हूंदव त ही नंढड़ियूं ॿारड़ियूं हींअर खां ई माशाल्लाह ॾाढो स्कार्फ रहो वेढ़े ऐं हिननि खे पर्दे जी ॾाढी सख़्तीअ सां हुननि जी तरबियत कई वञे थी, जीअं असांजूं इहे जेके नियाणियूं आहिनि उहे पर्देदार थी सघनि। अच्छा, ये बच्चे पढ़ते कहाँ पर हैं? ये 4 बच्चे बच्चे हैं जो सरकारी स्कूल में और सब प्राइवेट स्कूल लाल बाई में जाते हैं। अच्छा, तो इनकी फीस वगैरह, किताबें, स्टेशनरी, यूनिफॉर्म वगैरह कैसे अफोर्ड करती हैं? मैं करती हूँ। कहाँ से वो आप सारे पैसे कहाँ से लाती हैं? कोई कहाँ से ऐसे फंड ही मिलते हैं लोग। आपको? कोई डोनेट करता है या खुद से करती हैं? कोई आपका सोर्स ऑफ इनकम है? नहीं, मेरा बिल्कुल कुछ नहीं है। कोई ऐसा मसे इंसान है जो इस बच्चों के किताबों में हेल्प करते हैं, वरना मैं अकेली सब कुछ करती हूँ। अभी भी मेरे पास सिलाई मशीन है, वो काम करती थी, भाई रक्षा चलाता है। उसके बाद वो लाल बाई वाले मुझसे फ़ी नहीं लेते थे बच्चों की। ये सिंध हुकूमत गवर्नमेंट किसी बच्चों की फ़ीस या ड्रेस वगैरह वो कुछ नहीं देते, लेकिन वो जो स्कूल वाली प्रिंसिपल है वो अच्छी है, उसने सारे बच्चों की फ़ीस मुझे माफ़ कर दिया। अच्छा, ये ज़ाहिर है इतना माशाल्लाह बड़ा घर है, कितने कमरे हैं इसमें? 4 कमरे हैं। 4 कमरे। तो इसका बिजली का बिल भी आता होगा, खाना पीना है, कपड़े, दूसरे बहुत सारे अखराजात होंगे। कैसे ये पूरे होते हैं अखराजात? बहुत मुश्किल होता है। लाइट को तो हर महीने बिल नहीं देती हूँ, 1 महीने 2 महीने मिलाकर देती हूँ। कभी 20,000 कभी 30,000 बिल आ जाते हैं 2-2 महीने। और बस अखराज खुदा तो देते, मैं नहीं देती हूँ, देने वाला तो खुदा की ज़ात है। जैसे इस बच्चों को पैदा किया है, मेरे पास भेजा है, तो अल्लाह ने इस बच्चों के ज़रिया। अच्छा, बच्चों के अलावा ये बुजुर्ग खवातीन भी नज़र आ रही हैं, ये भी आपके साथ रहती हैं? जी हाँ, ये 2 बेवा माँ मेरे पास रहती है। अच्छा, कुछ अर्सा पहले भी हमने आपकी एक स्टोरी बनाई थी, उस वक्त DC Yasir भट्टी थे, तो उन्होंने बहुत ऐलानात किए थे आपके लिए कि फंड्स भी देंगे माहवार और आपको घर भी बना के देंगे। उन पे अमल हुआ नहीं हुआ? अभी तो कुछ भी नहीं मिला, ना घर मिला, ना बच्चों के लिए राशन मिला। उसने तो ये मुझे याद है आपको बोला था उसने, तो मैं हर मंथ आपको राशन भेजूंगा बच्चों के लिए परेशान। लेकिन DC का क्या, यहाँ तो कमिश्नर साहब हमारे पास आए थे, सिंध हुकूमत वाले ने बड़े बड़े बच्चों को वादा किया, सपना दिखाया, कुछ नहीं दिया। दोस्तों, ये उस वक्त यहाँ के टंडो मोहम्मद खान ज़िले के डिप्टी कमिश्नर थे यासिर भट्टी, और कमिश्नर बलोच साहब थे, अब्बास बलोच। उन्होंने विज़िट किया था जब दूसरा घर था, ये किराए के घर में रहते थे। बड़े ऐलानात किए कमिश्नर साहब ने, DC ने, कि हम इनको घर बनवा के दे रहे हैं, इनको हर महीने राशन भी मिलेगा, दूसरे फंड्स मिलेगा। लेकिन शर्म आनी चाहिए इन दोनों हजरात को। आप इतने बड़े जिम्मेवार अहदे पर बैठकर इतने बड़े ऐलानात इन यतीम बेसहारा बच्चों के लिए करके गए और आपने फिर पलट कर भी नहीं देखा। आपके अंदर कोई ज़मीर नाम की कोई चीज़ नहीं है, आपको ज़मीर नहीं झिझोड़ता। क्या आप अपनी जेब से दे रहे थे वो पैसे? आपको करना नहीं था तो उन बच्चों को, इनकी माँ को ये ख्वाब क्यों दिखलाए? केॾी शर्म जहिड़ी ॻाल्हि आहे। DC थी करे, कमिश्नर थी करे, अहिड़ा मतिलबु त कूड़ा ऐलान कयो वञनि था, हिकिड़ो टको बि हिननि खे कोन ॾिनो। हे तव्हांजे आसरे वेठा आहिनि। ये क्या, ये बच्चे क्या इन लोगों के आसरे बैठे हैं? ये अल्लाह के आसरे पे बैठे हैं। अच्छा, हिननि खे पढ़ाई खां सवाइ तव्हां दीनी तालीम बि ॾियो था? जी बिल्कुलु, मौलवी साहब ईंदो आहे, ॿारनि खे क़ुरान पाक जी तालीम ॾींदो आहे। 3 छोकिरियुनि मां क़ुरान शरीफ़ पूरो कयो आहे। ऐं ॿियूं हाणे पढ़नि पिया। मौलवी घर ईंदो क़ुरान पाक पढ़णु, ॿाहिरि जा हालात जेके ॾिसूं था, हुन करे मौलवी साहिबु घर में ॿारनि खे ट्यूशन बि पढ़ंदा आहिनि शाम जे टाइम ते। सभु ॿार क़ुरान शरीफ़ पढ़नि था? हा बिल्कुलु, सभु ॿार। अच्छा, दुनियावी तालीम के साथ साथ जैसे स्कूल, फिर ट्यूशन और उसके साथ साथ रोज़ाना के बुनियाद पर दीनी तालीम भी ये बहन अपने बच्चों को दिलवाती हैं। और ये बता रही हैं कि 3 बच्चों ने कुरान शरीफ ख़त्म भी किया है। तो अल्लाह ताला इनके नसीब अच्छे करे, इनकी अच्छी तरबियत होती रहे, ये अच्छे इंसान हैं और अच्छे इंसान बने, आगे तरक्की करें। इन बच्चों से भी बात करेंगे, थोड़ा घर विजिट कराते हैं आपको। हालांकि इस घर में हमें फर्नीचर तो नज़र नहीं आता, लेकिन फिर भी बहुत अच्छा गुजारा हो जाता है। अभी ऐसा ही है ना? बिल्कुल अदा, बिल्कुल। अपने घर में हैं बच्चे, महफूज हैं, सिक्योर हैं, बाहर CCTV camera भी लगा हुआ है। ये व्हील चेयर है बस बच्ची की, निदा की। मुझे पता चला है, फिर अभी इसकी तस्दीक करें या नहीं करेंगी, इनसे पूछते हैं। किसी दोस्त ने मुझे बताया कि अदी का रिश्ता आया, बात भी तय हो गई, लेकिन अदी ने एक शर्त रखी, शादी के बाद ये बच्ची इनके साथ ही रहेगी, निदा। खून का रिश्ता नहीं है लेकिन इंसानियत का रिश्ता है। जहाँ पे इनका रिश्ता हो रहा था उन लोगों ने ये शर्त कबूल नहीं की, तो अदी ने भी ये वो रिश्ता ठुकरा दिया। क्या हुआ दादी, ये बात सही है? बिल्कुल आप सही बोल रहे हैं। जब ये निदा हमारे पास आई थी तो ये 2-3 की या हफ्ते की थी, उस टाइम मेरा रिश्ता हुआ था और शादी की तारीख मुकर्रर हो गई। जब डॉक्टर ने मुझे कहा, मशवरा दिया, ये बच्ची पूरी ज़िंदगी आबदारी गुजारेगी, ये न चल सकी न फिर सकी, तो मैंने वहाँ उस जहाँ मेरा रिश्ता हुआ उसको मैंने यही बोला, एक बच्ची मैं अपने साथ लेके आऊँगी। लेकिन उसने कहा ये पता नहीं कहाँ गंदगी है, किस जैसा जरासीम है, हम अपने पास कैसे रह सकते हैं। तो मैंने कहा जिस इंसान में इंसानियत नहीं है तो शादी करने से क्या फ़ायदा। उस दिन से मैंने शादी नहीं की। और तब तो ये निदा 4-5 बच्चे थे, अल्हम्दुलिल्लाह अब तो मेरे पास 20-25 बच्चे हो गए हैं। और मतलब अभी अल्हम्दुलिल्लाह ये निदा है, इसके साथ अच्छी ज़िंदगी गुजर रही है, इसकी खिदमत कर रही हूँ। मेरी पूरी लाइफ मैंने निदा के नाम कर दी है। अच्छा, ये माशाल्लाह इनका बड़ा सा किचन है और यहाँ पर इनका खाना वगैरह नाश्ता सब कुछ तैयार होता है। और ये अद्दी खैर खैरात भी करती रहती है। आज जुम्मे का दिन है तो इन्होंने खैरात भी की हुई है। अद्दी, कितने का राशन आ जाता होगा महीने का? मेरे मेरे महीने का उधर 1.5 लाख का राशन होता है, क्योंकि यहाँ सिर्फ 1 लाख? 1 लाख नहीं, 1,20-25,000। 1.25 लाख, 1 लाख 20 25, ठीक है। क्योंकि सिर्फ मेरे बच्चे नहीं खाना खाते हैं या मेरे बच्चे, कोई बच्चे यतीम आते हैं, महल्ले के गरीब बच्चे आते हैं। ये अभी आपके सामने दो तीन औरतें आई थी खाना खाने। ऐसे मेरे घर का सिलसिला चलता है। मैं समझती हूँ, देने वाला अल्लाह की ज़ात है। जब मेरे बच्चे खा रहे हैं, महल्ले के गरीब बच्चे, क्यों ना हम उसको भी खाना खिलाते हैं? अच्छा, इस घर में माशाल्लाह, जैसे बोलते हैं ना, बच्चों वाला घर है तो पूरा माहौल उलट पुलट होता है, लेकिन ये कोशिश करते हैं कि घर को ज़्यादा से ज़्यादा चेंज साफ सुथरा रखा जाए। 300 गज पर ये घर है। अद्दी ने बता रही थी कि किस्तों पर ये जोड़ जोड़ के पैसे इन्होंने ये प्लाट लिया, फिर आहिस्ता आहिस्ता घर अपना बनाना शुरू किया। तो अद्दी, ये खुद ही बनाया या किसी ने हेल्प भी किया आपको घर नहीं, बनाने इसमें में? किसी ने हेल्प किए थे। प्लाट तो हमने किस्तों पे लिया था। 5 साल तो मुझे प्लाट लेने में लगा था और बाद में ये जो घर किसी एक शेखी बंदे थे, उसने मुझे बना के दिया था। दोस्तों, मैं आपको ये बताऊं कि ये घर भी जो गोद लिया हुआ बच्चा है, अद्दी रजिया सतो ने उसके नाम कर दिया है। अरशद उसका नाम है। अद्दी, ये क्या मामला है, ये थोड़ा बताया हमें। अदा, वो छोटा सबसे अरशद है, मेरा प्यारा, बहुत लाडला बच्चा है। मैंने कहा, ज़िंदगी में कोई भरोसा नहीं है। मेरे पूरे ये घर घर उसके नाम कर दिया है। सारे बच्चों का, मैं वैसे भी सारा बच्चे साथ रहेंगे, लेकिन वो जो बच्चा है ना, वो ज़्यादा समझदार है। अभी वो बहुत समझदार है। उसको मैंने बोला है, अरशद, ये घर मैंने आपके नाम पे कर दिया है। हाँ, हलिया मोट अचे। खाने तो हाँ। हाँ जी। तो उसी के नाम पे, अरशद के नाम पे मैंने ये सारा घर कर दिया। अच्छा, ये फूल जैसे बच्चे जो है ना, ये मासूम होते हैं। ये अल्लाह ताला को बहुत ही प्यारे होते हैं और इनकी दुआ जिसने ली ना, वो कामयाब है दुनिया में भी और आखिरत में भी। तो इनसे किसी को बुग्ज और नफरत नहीं रखनी चाहिए। पता नहीं, कोई सिंधी है, कोई उर्दू बोलने वाला है, कोई और ज़ुबान, किसी और नस्ल से ताल्लुक़ रखता हो, लेकिन यहाँ पर सब भाई और बहन बनकर रहते हैं। दोस्तों, इंसानियत जो दर्स त हर को ॾींदो आहे। इंसान सभु भाइर आहिनि। इन खां वधीक जेको आहे सो तव्हां प्रोग्रामनि में, सेमिनारनि में इहे ॻाल्हियूं ॿुधंदा हूंदव, पर जेकॾहिं तव्हांखे इंसानियत ॾिसणी हुजे न, त पोइ हिन घर में अचिजो। तव्हांखे नंढड़ो मिसाल ॾियां थो। हिन घर में ॿ कोल्हनि जा ॿार बि वॾा थिया आहिनि। जॾहिं उहे सफ़ा नंढड़ा हुआ, अदीअ खे मिलिया। अदी इहो न ॾिठो त उन्हनि ॿारनि जो कहिड़ी कम्यूनिटी, कहिड़ी बिरादरी सां तालुक आहे, मुस्लमान आहिनि या न आहिनि। हुन पंहिंजे हीअं सां हंडायो। हाणे ॿार वॾा थी विया आहिनि। अदी, उहो केरु ॿार हुआ, किथां तव्हांखे मिलिया, थोरो ॿुधाइजो। अदा, हिकिड़ी नंढड़ी आबादगार मां मिली हुई। उन शइ में असांखे हिकु माई आई लावास थी, मूंखे औलाद कोन्हे, मूंखे औलाद ॾियो। उहा नंढड़ी मिली हुई आबादगार सां। पोइ ॼणे उछले वियो। पोइ बाद में मूंखे ख़बर पई क्या माई कोलियाणी आहे, जंहिंजी डिलीवरी थी आहे। त असां उहो ॿार मूं कंहिंखे ॾिनो? मुंहिंजो चलो बे औलादी आहे, पर हुन खे मथे में थोरो ॻंढो हो ऐं हुनखे मूं इहो ॿुधायो त हीउ ना मुस्लमान आहे। अलाए अजीब, हुन माई चयो त हिकिड़ो त असां हिंदुनि जो ॿार कोन रखंदासीं ऐं ॿियो हू ॿार में मथे जो पाणी आहे, असांखे बीमार ॿार न खपे। असांजी सिहतमंद ख़ूबसूरत, मतिलबु ॾियण वारी अलाह जी ज़ात आहे। ॾिसो, मूं कोन ठाहियो, अलाह ठाहियो। बल्कि अॼु उहा नंढड़ी पंजे छहें क्लास में पढ़े पई ऐं अलाह साईं हुनखे एतिरो ख़ूबसूरत ॿुधा ठाहियो आहे, जंहिंजी का हद कोन्हे। ऐं अॼु सुधा इहा ॻाल्हि मूं सिर्फ़ु अदा खे ॿुधाई आहे, कंहिंखे कोन ॿुधायो आहे त मूं वटि ना मालूम ग़ैर मुस्लमान बि ॿार आहिनि। हू त ॼमंदे उछले विया न, हुनखे ॿारनि खे त ख़बर कोन्हे, हू त दुनिया में आया। असां मूं हुनखे सीने सां लॻाए ऐं पढ़ायो, हुनखे पंहिंजी मंज़िल ते पुॼायां थी। लोगों के ताने, अजीब गरीब बातें सुननी पड़ती हैं। दो ऑप्शन होते हैं, या तो बच्चों को देखें या इन दुनिया के तानों को देखें। अगर ये ताने अभी नहीं बर्दाश्त कर सकती, तो पता नहीं ये बच्चे अभी कहाँ होते। बहुत सारे ऐसे बच्चे होते हैं, लोग छोड़ जाते हैं बच्चों को, अपने खून को छोड़ के चले जाते हैं, गुर्बत की वजह से, दूसरी वजूहात की बुनियाद पर। लेकिन ये खातून जो हैं, उन बच्चों को अपना बनाती हैं, अपने सीने से लगाती हैं। आप इन बच्चों से मिलेंगे ना, तो मुख्तलिफ बिरादरियों से इनका ताल्लुक है। त अभी हाणे इहे कहिड़ी ज़ात सॾाईंदा सभु ॿार? मूंखे सताई। سهتو. سهتو. ڪجهه ٻار جيڪي مون وڏا جيڪي لکائي پڙهائي جن جون مون شاديون ڪرايون آهن انهن جا اين آء سي مون اما بابا جي نالي سان ٺارايا آهن ۽ هي جيڪا هينئر ٻار جيڪي آهن انهن لاء ٿورو بي فارم جو مسئلو هو ڪورٽ ۾ ويس ڪورٽ وارن نادرا موڪليو ته هي ٻار سڀ توهان جي نالي سان آهن هو نادرا وارا چوندا نه هن جو والد پيء مان پيء آهي ڪونه ڪٿان آڻيون ٻيو ڪجهه ٻار مون پنهنجي ڀاء جي نالي ڪرايا ڪجهه اما بابا جي نالي هاڻي هنن جو ننڍڙن جو مسئلو هلي پيو انشاء الله اهو به جلدي پنهنجي نالي ڪرائيندس. تو دوستو اس ولاگ مين آپ ڪو انساني جذبون انساني رشتون ڪي جو خون ڪي رشتي نهين هين ليڪن ڪتني عظيم هين يي ڪهاني آپ ڪو ڪيسي لگي يي ادي اور يي بچي آپ سي ڪڇ نهين چاهتي نا ڪسي اور سي ڪڇ چاهتي هين يي اپني رب سي چاهتي هين يي ان ڪا مالڪ هي ان ڪو چلا رها هي اور آگي ڀي وهي حفاظت ڪري گا. جب ان مين سي ڪڇ بچون ڪو اپني سگي ماں باپ ني ڦينڪ ديا ٿا تو الله تعالي ٿا ان ڪا مالڪ ٿا اسي ني ان بچون ڪي حفاظت ڪي ان ڪو بڙا ڪيا اور پوري زندگي وهي ان ڪي حفاظت ڪري گا. يي صرف يي چاهتي هين ڪي آپ لوگ ان ڪي ليي دعا ڪرين آپ ان ڪو اڇي لفظون مين ياد ڪرين ڦولون جيسي لفظون مين ياد ڪرين. ان ڪو محبت دين اور ان جيسي جهان بي آپ ڪو بچي نظر آئين وو الله تعالي ديتا هي آپ ڪڇ نه دين ان ڪو بس ايڪ مسڪراهٽ the ديا ڪرين محبت the ديا ڪرين محبت ڪي نظرون سي ديک ليا ڪرين سر پي هاٿ ايسي ڦير ديا ڪرين تو ادي رضيه ڪو اور ان ساري بچون ڪو ميري طرف سي سلام اور يه ميري دعا هي ڪي يه بچي اڇي انسان بني ان ڪي اڇي تربيت هو ترقي ڪرين اڇي تعليم حاصل ڪرين. دوستو هي توهان کي وڊيو ڪيئن لڳي پسند آئي هجي ته ڪمينٽ ۾ پنهنجي راء کان ضرور اسان کي آگاهه ڪجو پنهنجو چينل هي سبسڪرائب ضرور ڪجو وڊيو کي لائڪ ۽ شيئر ڪرڻ نه وسارجو دوستو آپ سي گذارش هي ڪي همارا چينل ضرور سبسڪرائب ڪيجيئي گا.